क्लिक कंदा है गोलड़ा शरीफ चो सुभान अल्लाह उन सोहणे जो नालो है पीर सैयद मेहर अली जीलानी चो सुभान अल्लाह उन्हीं ख्वाजा पीर मेहर अली गोलड़वी रहमतुल्लाह अलैह जी खिदमत में पंजाब जो जिले जहलम जो हिकड़ो वडो चौधरी हो वडो जमींदार दाढ़ी कूड़ल मुछा वडियूं मटला वडो ये पंजाबन वारो तुरो वडी से पहरियाण वडी गांच पातल वडी बटन नौकरन सां गड नेट हथ में पीर साहब के जैसे मां तवा जो मुरीद थींदुस ख्वाजा मेहर अली निहारे फरमा त तू असा जो मुरीद कोन थींदे जिसी मां हेतरो पंध करे आयो आहियां मां वडो चौधरी आहियां वडो नंबरदार आहियां पांजे इलाके जो वडो जमींदार आहियां अरबपति आहियां मां मुरीद थियण आयो आहियां काका डरजा तो कोन थो पाण फरमा तो मुरीद तो थींदे पर पक्को थींदे लाए कच्चो जैसे मुरीद थींदुस त पक्को थींदुस जी पो मता सुभाणे पेर लुडनी जी परवाह ना है चिवायदो चुंगाली हाथ दई बैयत कई चई बस वनी गौसल आजम जो जिक्र कर ला इलाहा इल्लल्लाह जो पर गाल बुधी थी इम्तिहान ईंदे ही में पक्को रह जा चे हाँ से बिल्कुल दोस्तों अदीदो हलियो मुर्शिद के मुजादा बैयत करे बैयत वठी जिक्र वठी हलियो ओठ वनी कादरी सिलसिले जो जिक्र शुरू के बुजुर्ग कादरी ऐं चिश्ती सिलसिले में बैयत कंदो उते वनी जिक्र के शुरू कयूं जा भा बटे दिहाड़ा गुजरिया महीनो गुजरियो अल्लाह पाक जो शान आ उन चौधरी साहब के व्यापार में लखन रुपयन जो को घाटो पइजी दिल में सोची तो मुर्शिद मुखे चयो हो तो को इम्तिहान ईंदी सो पाया शायद इम्तिहान आयो चे परवाह ना है मुझा दोस्तों अदीदो जो फसल करायल हो जे महीने सवा का वो कुदरती एड़ी आफत आई जो हजारों एकड़ जमीन जो सजो सारो फसल खस थियो ची वंज भणा जा बचाए तो बियो इम्तिहान आयो वरी बटे ॾियारा गुजरा रब्बुल आलमीन जो शान अड़ो थी पिया जो नौजवान शहजादो पुट हिन जो जहान छड़े उनका बाद में रोजानो पोते जिक्र द कंदो अचे निस्बत लगी पया पर नुकसान मथे नुकसान आ कदे पुटरियो कदी ज़ाल बीमार आ कदी घर में नुकसान आ कदी घाटो आ कदी ढगा मरी आ कदी माल मरियो कदे कर्ज थी पिया कदे पुलिस जी छिक लगी पया आखिर शैतान अची हिन के मुंहिंजा दोस्त तंग कयो त वञ भिड़ा वञी बैयत ट्रोड़ जागो था आशिक बैयत ट्रोड़ींदा आहिनि बेटा ऐसा चवंदो आशिक ज़हर पिया वेह ॾिसो विसकन घणो करे ऐं कातिल जा हू हमेशह हेराक लगन लव लतीफ़ चवे फना कया फेराक पुतोड़ी चिकन चाक तब आह नसल आमसिन पर ही शायद उन्हनि आशिकन मजा न हो नुकसान जो प्या नुकसान मथे नुकसान पीर मेहर अली शाह साहब ठाली आयो किबला ते खबर जैसे बैयत पांजी वापस वठ चो जैसे बस मान सही न तो सगा हजरत पीर मेहर अली शाह साहब रहमतुल्लाह अलैह फरमाइन था लजपाल प्रीत नु तोड़ दे नहीं जिदी बां फड़ दे उसनु छोड़ दे नहीं असा बैयत न कंदा हूं जे कंदा हूं तो पो छड़ींदा न आहियूं जैसे मुझसा तो वैला जे पो तोखे छा हो मां तो कोन घुरायो पाण आए मिनतू करने लगो सही मेहरबानी कयो बैयत टोड़ियो पीर साहब बियो दफो भी इनकार कयो आ टियों दफो भी इनकार कयो आ चौथो दफो भी इनकार कयो आ आखिर जब मतलब बार बार हुन चयो तो सही बैयत टोड़ियो मूं बस कई तो मतलब फरमाइन था चंगो हिकड़ो मिनट भी हथ मुझे हथ में मिलाए पो तोखे मां ॾेखारियां पो भली वनी बैयत टोड़ ख्वाजा मेहर अली शाह साहब हुन जो हथ वरतो आ हुन हथ ॾिनो आ पाण हथ वठी ज़रब लगाई आ ला
इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह डाडे बाबा डाडे जोर से ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। ख्वाजा साहब जो हुन चौधरी जे हथ में हथा टे दफा ज़रब लगी आ जे अखियूं पूर हुन चौधरी खणी अखियूं पूरियूं हन जमल चौथों दफो चौधरी चयो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। अखियूं बंद पयूं आहिनि ॾिसे पियो त मुंहिंजो हथ हज़रत पीर मेहर अली जे हथ में आ पीर मेहर अली जो हथ पीर पठान जे हथ में आ पीर पठान जो हथ ख्वाजा सुलेमान तौसवी जे हथ में आ ख्वाजा सुलेमान तौसवी जो हथ शमसुद्दीन सियालवी जे हथ में आ शमसुद्दीन सियालवी जो हथ नूर मोहम्मद महारवी जे हथ में आ नूर मोहम्मद महारवी जो हथ अब्दुल कादिर जीलानी जे हथ में आ अब्दुल कादिर जीलानी जो हथ मोहम्मद मीर जे हथ में हथ गंढियो पियो आ सिलसिलो गंढियो पियो आ ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। जमल मोजा दोस्तों अजीजो हजरत पीर मेहर अली शाह साहब उनखे ॾेखारियो हथ छॾे जी अखियूं खोल अखियूं जमल हुन खोलियूं तमल चई साणे बैत टोड़ छा फरमो साणे कदमल ते किरी पियो आ चवे थो साईं बच्चा वञल घर वञे बनी वञे सिर वञे जान वञे पर हाणे हथ कोन छॾींदुसि जो तो मुंहिंजे हथ खे रसूलुल्लाह सां मिलाए छॾियो आ। लजपाल प्रीतनू तोड़ दे नहीं जिदी बां फड़ दे उसनू छोड़ दे नहीं के कामल सां हथ त गंढ न चओ सुभान अल्लाह अल्लाह वारनि जो रुॻो इहो कमु